में विशेष धन्नवाद करांगा मीडिया पर्सनैलिटीज़ दा, जो साढ़े दे विच print media, electronic media, social media, जो अज्ज तमाम साथी आप जी साढ़े विच पहुंचे हो और जनता दी आवाज़ नू, जनता दे हक हकूक नू रखण वास्ते आप जी दा अज्ज दे दौर ते बहुत बड्डा रोल है। और एह् अखनूर दे वास्ते अज्ज बहुत ही सुभागा दिन है कि जिस दे विच असीं सारियां संस्थावां जो नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशंस न, ओह् अज्ज तकरीबन असीं सारे इक जगह इकट्ठे होए हां। और उस इकट्ठे होण दा कारण आप जी विशेष तौर ते जानदे हो। बड़े ही सत्कारजोग साढ़े इत्थे दी मैनेजमेंट कमेटी संत बाबा सुंदर सिंह तपोस्थान अखनूर दे साढ़े सारे मैंबरान, ब्राह्मण सभा अखनूर, कबीर सभा अखनूर, रविदास सभा अखनूर, अंबेडकर सोसाइटी, बार एसोसिएशन दे साढ़े मैंबरान, स्पोर्ट्स काउंसिल दे श्याम जी, ट्रांसपोर्ट ऑर्गेनाइजेशन दे साढ़े प्रधान जी, disable welfare society Akhnoor, press club, Rajput सभा, एम्प्लायीज़ एसोसिएशन, व्यापार मंडल, महाराजा गुलाब सिंह चैरिटेबल ट्रस्ट दे साढ़े रहबर सरदार ठाकुर केपी सिंह जी, होर साढ़ी मुस्लिम ऑर्गेनाइजेशन दे डॉक्टर गफूर जी, होर बहुत सारियां प्रोमिनेंट पर्सनैलिटियां साढ़े विच, साढ़े सरपंच साहब भी पहुंचे न, होर बहुत सारे जेह्ड़े प्रोमिनेंट पर्सन। अज्ज दा जो जम्मू कश्मीर यूटी दा इक बहुत बड्डा जेह्ड़ा मुद्दा है, जो सरोर टोल प्लाजा नू लेके, जिस दे विच अज्ज यूटी जम्मू कश्मीर दा हर जो बाशिंदा है, ओह् उस दे लेई पिछले इक हफ्ते तो लगातार जद्दोजहद कर रहा है, सरकार दे गाहे बगाहे अपनी गल्ल पजाण दी कोशिश कर रहा है, यत्न कर रहा है। उस दे विच ही अज्ज अखनूर दे जिन्ने भी असीं नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशंस हां, असीं सारे एकत्र हो के अज्ज इस डिमांड नू, जो सरोर टोल प्लाजा दी डिमांड है, जो कि इक इलीगल उत्थे जेह्ड़ा टोल ऐ, ओह् साढ़े लोकां ते इंपोज्ड कीता गेआ है, जिस दे विच साढ़े युवा राजपूत सभा दे जेह्ड़े साढ़े मैंबरान सन, ओह्दे दौरान उन्हां नू लगातार पिछले 5 दिन दा जो जम्मू कश्मीर दी सरकार ने डिटेन कीता है, उन्हां दी इमीडिएट उन्हां दी रिहाई दे वास्ते अज्ज असीं सारी संस्थावां इक आवाज़ दे विच इस गौरमेंट कोलों डिमांड करने आं कि उन्हां नू इमीडिएटली रिलीज कीता जाए। और जेह्ड़ा एह् सरोर टोल प्लाजा है, एह् जो साढ़े ते थोपेआ गेआ, जो NHAI, National Highway Authority of India दा जो रूलिंग एग्जिस्टिंग कहंदी है कि 60 किलोमीटर दे अंदर इक टोल एग्जिस्ट करदा है। हाली ना ते रोड दे इंफ्रास्ट्रक्चर कंप्लीट होए न, रोडां दे हालात दिक्खे जान, पठानकोट तो लखनपुर तो जदों तुसी एंटर करदे हो ते बन टोल प्लाजा तक जम्मू कश्मीर दे अंदर तिन्न टोल लग्गे न और एह् टोटल इक 100 किलोमीटर दा डिस्टेंस है, जेह्ड़ी सारी रूलिंग दी धज्जियां उड़ांदा है। और असीं जम्मू कश्मीर दे जेह्ड़े बाशिंदे हां और खास करके अखनूर दे, असीं पीसफुल लोक हां और अपनी गल्ल नू, अपनी डिमांड नू गौरमेंट दे गाहे बगाहे असीं बड़े ही प्यार और सत्कार दे तरीके दे नाल एलजी प्रशासन तो डिमांड करने आं कि हुन जो पिछले 2-4 दिन दा जो हालात बने, उस दे विच जिस तरह अफवाहां भी आ रहियां न कि 20% कंसैशन करांगे, 40% कंसैशन करांगे, लेकिन बाशिंदे जम्मू कश्मीर दे असीं जिन्ने भी लोक हां, असीं एलजी प्रशासन तो एह् गुहार लगाने हां कि टोटल सस्पेंशन ऑफ टोल होना चाहिदा जदों तक तुसी वधिया इंफ्रास्ट्रक्चर डेवलप नहीं करदे। और उस दे बाद भी जेह्ड़ी एनएचएआई दियां रूलिंग्स न, उन्हां नू मुक्ख रखदे होए आप जी टोल लगा सकदे हो। उस दे नाल ही जेह्ड़ा साढ़ा यूथ राजपूत सभा दे जेह्ड़े मैंबरान न, जेह्ड़े जद्दोजहद कर रहे सी पिछले 10-15 दिन तो टोल दे रिगार्डिंग, और उन्हां नू पैह्ले सांबा पुलिस लाइन ते हुन कठुआ जेल दे विच, और टोटली उन्हां दे नाल जेह्ड़ा पारिवारिक जेह्ड़ा कंटैक्ट है, ओह् भी टुट चुकेआ है। परिवार दे लोक भी उन्हां दे परेशान, और इक हक हकूक मंगण वाले जेह्ड़े लोक न, क्योंकि एह् रियासत जम्मू कश्मीर ऐ जेह्ड़ी, जिस तरह आप जी अज्ज देख रहे हो सारी प्रैस मीडिया, असीं सारे इक गुलदस्ते दी एग्जांपल दे रहे हां जो हिंदुस्तान दी डेमोक्रेसी दी खूबसूरती ऐ, जिस दे विच हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, असीं सारे इक प्लेटफार्म ते अज्ज इकट्ठे होए हां। और एह् अखनूर तो इक मैसेज स्प्रेड करदा, क्योंकि अज्ज दे समें ते एह् बहुत जरूरी हो गया है कि जो साडे विच आपसी जेह्ड़ी खाइयां बनी जा रहियां, जेह्ड़ी पाटो धार दा सिस्टम बन रहा, क्योंकि मजहब दे नां ते, धर्म दे नां ते हर किसे नू बरगलाण दी कोशिश कीती जा रही है। उसदी इक असीं बेस्ट एग्जांपल अज्ज अखनूर तो शुरू कर रहे हां। और उसदे नाल ही जो स्मार्ट मीटर्स दा इशू है, लगातार जम्मू कश्मीर इक ऐसी यूटी है, इक ऐसी स्टेट रही है जो इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शन है। और साडा लायल्टी बोनस इन्ना बनदा कि अगर सानू फ्री इलेक्ट्रिसिटी प्रोवाइड कीती जावे, ओह् भी साडा हकूक बनदा है। लेकिन उसदे बावजूद भी लगातार पिछले 5 साल तो अलग-अलग एक्सपेरिमेंट हो रहे न। पैह्ले ऑर्बिटर मीटर, फिर दूसरे मीटर, फिर तीसरे मीटर, ते हुन चौथा स्मार्ट मीटर ते आके रुके न। और कल जिस तरह डिवकॉम साहब दस रहे सी कि स्मार्ट मीटर और पुराने मीटर दी जेह्ड़ी रीडिंग है, ओह् आपस विच मिलदी जुलदी है। अगर जे रीडिंग्स मिलदियां न, ते आप जी नूं स्मार्ट मीटर लगाण दी क्यों जरूरत पै रही है? अज्ज एह् हालात न, जिन्हां दे घरां दे विच इक-इक पक्खा, इक-इक बल्ब जलदा है, उन्हां दे लक्खां रपेऽ दे जेह्ड़े बिल न, ओह् ड्यूज न। एह् हो सकदा है तुसी वधिया इंफ्रास्ट्रक्चर प्रोवाइड करो। पिछले दिनां दे विच अखनूर दे विच जो बिजली पानी दा तशद्दद होया है, लगातार पिछले इक महीने जदूं तों बरसात शुरू होई है, इक महीने तों जो साडा बिजली दा जितना इंफ्रास्ट्रक्चर है, ओह् सारा बड़ा पुराना, तकरीबन 35 तों 40 साल पुराना इंफ्रास्ट्रक्चर है। और उस्सै इंफ्रास्ट्रक्चर ते सानू बिजली प्रोवाइड कीती जा रही है। जेह्ड़े डिपार्टमेंट कंसर्निंग लोक न, ओह् दिन रात मेहनत भी कर रहे न, लेकिन उसदे बावजूद भी कते किते फ्लक्चुएशन है, किते तार टुटी है। एह् हाई वोल्टेज दे कारण जां ओवरलोड वोल्टेज दे कारण इंफ्रास्ट्रक्चर तुसी कोई डेवलप नहीं कीता, उल्टा तुसी चार-चार एक्सपेरिमेंट करके अज्ज इन्ने-इन्ने बिल, ताकि कोई इक जेह्ड़ा रोजमर्रा दी जेह्ड़ा कोई ध्याड़ी लान वाला, 400-500 दी ध्याड़ी लान वाला, उसदे 4-4, 5-5 ज्हार बी जेह्ड़े बिजली दे स्मार्ट मीटर दे बिल न, एह् जेह्ड़े लोक पे कर रहे न। एह् सब तों बड्डा जम्मू कश्मीर दी यूटी दे लोकां ते इक एक्सपेरिमेंट कीते जा रहे न। असी एलजी प्रशासन कोलों एह् भी गुहार लगाने आं कि एह् जेह्ड़े एक्सपेरिमेंट न, एह् साडे लोकां ते ना कीते जान। जो बेसिक बनदा है, उस्सै नूं ही कंसीडर कीता जावे। उसदे नाल ही जो पिछले दिनां दे विच हाड़ां दे कारण, फ्लडां दे कारण, जो बरसाती इस बार जेह्ड़ा साडा इन्वायरमेंट जेह्ड़ा बैलेंस सी, ओह् डिस्टर्ब होने दे कारण साडी हिमाचल स्टेट ने जां पंजाब स्टेट ने बहुत बड्डी हाड़ दी मार झल्ली है। लेकिन सेम पैरेलल जेह्ड़ा है कि जम्मू दे विच भी इन्ना नुकसान ते नहीं, लेकिन बहुत ज़्यादा लेवल ते नुकसान होए न, जिस दे विच साडे लोकां दे अगर दिक्खेआ जाए ते अखनूर बेल्ट नूं जेह्ड़ा एह् दरिया चनाब है जेह्ड़ा, एह् सारा सराउंड करदा है। और अखनूर बेल्ट जिन्ना भी एह्दा दरिया चनाब दा जेह्ड़ा कंढा है, एह् तकरीबन साडे पूरी कॉन्स्टिट्यूएंसी नूं इफेक्ट करदा है। और इस बार बहुत सारा नुकसान है जेह्ड़ा चनाब दरिया ने कीता है। होर जेह्ड़े साडे खड्डां नाले न, उन्हां ने साडे नुकसान कीते न। और क्रॉप कंपनसेशन साडे लोकां दा बनदा इस बार, क्योंकि बहुत बड्डा नुकसान साडे मवेशियां दा होया है, साडे जेह्ड़े गरीब गुरबा लोक आ, उन्हां दे मकानां दा नुकसान होया है, और सब तों बड्डा नुकसान साडी फसलां दा होया। इस बार जेह्ड़ी फसल दी जेह्ड़ी साडी हालात न, ओह् तकरीबन हर बार तों लेके 15 जां 20% साडी इस बार प्रोडक्शन है। ते असी रियासत सरकार तों, एलजी प्रशासन तों एह् गुहार लगाने आं कि जित्थे आप जी एह् सारे मसले नूं एड्रेस कर रहे हो, उत्थे खास करके जेह्ड़ा जम्मू कश्मीर दे विच जेह्ड़ा क्रॉप कंपनसेशन है, ओह् जरूर प्रोवाइड कीता जावे। हर डिस्ट्रिक्ट हैडक्वार्टर दे डीसी नूं डायरैक्शंस पास कीतियां जान, ताकि इक एह् सर्वे कंडक्ट होए और उस सर्वे दे दौरान एह् पता लग सके कि कित्थे-कित्थे की-की नुकसान होए न। उसदे नाल ही जेह्ड़ा प्रॉपर्टी टैक्स है, जदूं दा एलजी प्रशासन 370 टुट्टन तों बाद इत्थे एग्जिस्टिंग दे विच आया, हर दिन नमें तों नमां फैसला, हर दिन नमें तों नमां एक्सपेरिमेंट इस सारे लोकां ते कीता जांदा है। मैं इस दे लेई असी सारियां जिन्नियां संस्थावां न, असी ज्वाइंटली आप सारियां दे माध्यम दे राहीं एलजी प्रशासन नूं एह् गुहार लगाने आं कि साडे कोल हाली जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा इंफ्रास्ट्रक्चर है, as comparative to other states, असी काफी पिच्छे हां। ना ते साडे कोल इन्ने वधिया वैल डेवलप इंफ्रास्ट्रक्चर, ना साडे कोल इन्ने वधिया अच्छे इंस्टीट्यूशन। हाली उन्हां नूं जरूरत है कि इक इत्थे वधिया डेवलपमेंट दी जरूरत है। उस तों बाद आप जी जो इंप्लीमेंट करोगे, ओह् जरूर लागू होना चाहिदा। लेकिन उस तों पैह्ले आप जी जो एह् कर रहे हो, एह् वाकई इक किते ना किते इक आम इंसान दे नाल धक्का है। इस धक्के नूं रोकण दे वास्ते जित्थे अज्ज पूरा जम्मू कश्मीर दे विच इक बंद दी कॉल ते अज्ज पूरा जम्मू कश्मीर बंद है, इस तों एह् मैसेज जा रहा है कि अज्ज हर कास्ट, क्रीड, वर्ग, हर कोई इस प्रशासन तों परेशान है। ते जरूर असी उस प्रशासन नूं एह् बेनती करांगे कि आप जी ने कोशिश करनी है कि जित्थे आप जी बहुत वड्डियां एक्सरसाइजां करके इक अच्छे अच्छे सिस्टम नूं इंप्लीमेंट कर रहे हो, उत्थे जेह्ड़े साडे लोकां ते जेह्ड़े एह् आप जी टैक्सिस लगा रहे हो जां स्मार्ट मीटर्स लगा रहे हो जां टोल प्लाजास न जेह्ड़े, इन्हां ते जरूर विचार करो। अपने पालिसी प्रोग्राम जेह्ड़े, उन्हां नूं रिव्यू जरूर करो, ताकि जेह्ड़े लोक न, एह् आप जी दे नाल जुड़ सकन। अज्ज प्रशासन दा और लोकां दा जेह्ड़ा जुड़ाव ऐ, ओह् बहुत जरूरी ऐ, क्योंकि अज्ज प्रशासन और लोकां दे बिच इक बहुत बड्डा डिफरेंस आ चुकेआ ऐ। और अखीर दे विच मैं आप सारे साथियां दा बहुत बहुत धन्नवाद करदा हां। नहीं देनी, हर चीज़ प्राइवेट होई ऐ। जिसलै प्राइवेट चीज़ होग ते समझो कि असें उ'नें कोई शाहूकार दे गुलाम होइयै उत्थै कम्म करना ऐ, ना कि कोई बाइज्जत अस कम्म करगे। इ'नें सारियें बमारियें दा हल में ते इक्कै समझना जे ओही गल्लां करांगा कि मास्टर होरें केहा कि 2 मिनट दा टाइम लैंगा, 2 मिनट दा बी 1 मिनट दा लैंगा कि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए-कातिल में है। देखो, illegal toll plaza, illegal smart meter, अगर जि'यां अज्ज इत्थै डोगरा इकट्ठा होए दा ऐ, में आखना अगर पूरे जम्मू कश्मीर च डोगरा इकट्ठा होई जा ते कोई जात पात छोड़ियै, कोई पॉलिटिक्स छोड़ियै, सब कुछ छोड़ियै अगर इक मंच पर आई जान ते सरकार क्या ऐ, जम्मू कश्मीर सरकार क्या, में क्या, दिल्ली सरकार बी हिल्ली जा। और मेरी इ'यै अपील ऐ थुआढ़े सारे अग्गें कि इकट्ठे रवो। इक टोल प्लाजा के जि'यां के पी सिंह होर आखा टांडा बना दा जां डुम्मी बना दा, में आखना इक बी निं लग्गन लगा जे अस कट्ठे रौह्चै ते। इस्सै गल्ला एह् आखदे में जै हिंद, जै कल हम बोल ही नहीं सकते, तो आज़ाद देश में रहते हुए हमारे कॉन्स्टिट्यूशन को हक नहीं है बोलने का, तो बड़े शर्म की बात है। इस समय भी अगर हमारा डुग्गर समाज सामने आके नहीं बोला, तो हमें इस समय सबको एकजुट पे होना चाहिए। मैं जहां से आपकी प्रेस कॉन्फ्रेंस यही अनुरोध करूंगा, मैं अनुरोध नहीं करूंगा, मैं एलजी प्रशासन को ये चेतावनी दूंगा कि उन बच्चों को जिनको आपने अरेस्ट करके रखा हुआ है इतने दिन से, उन्होंने क्या जुर्म किया है, क्यों आपने उनको जेल के अंदर रखा हुआ है, उनको जल्दी से जल्दी रिहा किया जाए, नहीं तो ये आग लग जाएगी सारे जम्मू कश्मीर में। जिस तरह से लोग बाहर निकल रहे हैं, हमारी माताएं, बहनें, बच्चे, और ये चाहते हैं, मेरे ख्याल से एलजी पता नहीं क्या चाहते हैं। मैंने सुना है जिस स्टेट से ये आए हैं वहां से हार के आए हैं और आके जम्मू में अपना ये जबरदस्ती मनवा रहे हैं। इनको शर्म आनी चाहिए। कहाँ सोई है हमारी जम्मू की एडमिनिस्ट्रेशन? ये एलजी अगर है तो ये किसका है? मैं सीधा सरेआम बोलूंगा, ये बीजेपी सरकार का एलजी है, सेंटर में बीजेपी की गवर्नमेंट है और बीजेपी के लीडर हमारे कहाँ सोए हैं आज? ऐसे वो कहते हैं हम जम्मू के बड़े हुए हैं, जम्मू वाले हैं, जम्मू के ही हकदार हैं, जम्मू के ठेकेदार हैं। आज वो ठेकेदार कहाँ है? मैं आपके मीडिया के थ्रू ये कहूंगा उन सभी ठेकेदारों को, वो अगर मेरी आवाज को सुन रहे हो तो वो आज भी अपने कान खोल लो, अपनी आंखें खोल लो और जम्मू की जनता को देखो अपनी आंखों से, किस तरह से वो सड़कों में उतरी हुई है। और आपको शर्म नहीं आती? आप चुपचाप बैठे हो घरों में, आपकी आज तक कोई स्टेटमेंट नहीं आई। बड़े शर्म की बात है। अभी थोड़े दिनों के बाद अगर इलेक्शन होती है तो ये लोग भी आपको जवाब देंगे। मैं फिर यही कहूंगा, जम्मू के प्रशासन को भी कहूंगा और एलजी को भी कहूंगा कि जल्दी से जल्दी युवा राजपूत सभा के जितने भी मेंबर्स आपने अंदर किए हैं इलीगली, उनको बाहर लाओ और इस टोल प्लाजा को बंद करो। मैं ज़्यादा कुछ नहीं कहूँगा, बस एक छोटी सी बात कह के मैं अपनी वाणी को विराम दे दूँगा। मैं सिर्फ ये कहना चाहता हूँ कि एनएचएआई के हेड जो हैं, मिनिस्टर हैं नितिन गडकरी जी, उनके चेयरमैन जो हैं, उनकी जो गाइडलाइन है, जो उनकी कानूनी किताब निकली हुई है, जो जम्मू के सो कॉल्ड बड़े नेता हैं, हर कोई ये कह रहा है कि ये टोल प्लाजा इलीगल है। किसी ने नहीं कहा कि ये लीगल है। जब हर कोई ये कह रहा है तो प्रशासन को क्यों नहीं इस चीज़ का पता चल रहा? और पिछले कुछ दिनों से स्टेटमेंट्स आ रही है, जो वो चाहे पुलिस अधिकारी हों या एडमिनिस्ट्रेशन के लोग हों, वो ये कह रहे हैं कि यहाँ पे किसी भी इलीगल एक्सरसाइज को टॉलरेट नहीं किया जाएगा, बर्दाश्त नहीं किया जाएगा। लेकिन जो सालों से इलीगल एक्सरसाइज चल रही है टोल प्लाजा के नाम पर, वो उन्हें दिखाई नहीं दे रहा, या उसके लिए कानून अलग है? ये मैं आपके माध्यम से उन लोगों तक ये आवाज़ पहुंचाना चाहता हूं। ये सभी लोग जो बैठे हैं, सबकी आवाज़ है ये कि दो तरफा नहीं देखा जाए, कानून को एक नज़र से देखना चाहिए। कल यही लोग, इन्होंने ही टोल प्लाजा उखाड़ के फेंका था। फेंका था कि नहीं फेंका था? तब वो सही था। अब जो टोल प्लाजा जो इलीगल चल रहा है, उसके खिलाफ कोई आवाज़ उठाता है तो वो आपके लिए गलत हो जाता है। भाई, जो इलीगल के लिए आवाज़ उठाएगा वो गलत है, आप इलीगल करोगे तो वो सही हो जाएगा। बहुत हो चुका, अब इसके लिए और ज़्यादा देर नहीं होनी चाहिए। हाल ही में एक एलजी साहब का, मैं ज़्यादा नहीं कहूँगा, एलजी साहब का एक बयान आया है कि जब मैं यहाँ से चला जाऊँगा, मैं यहाँ पे ज़्यादा देर रहने वाला नहीं। मैं जहाँ से चला जाऊँगा, लोग मुझे याद करेंगे। और किसी के लिए याद करें ना करें, लेकिन नौजवानों को ये रोज़गार नहीं दे पाए। हाँ, एक चीज़ इन्होंने दी है लोगों को, उसके लिए लोग, जो नौजवान बच्चे हैं, उनके पेरेंट्स, नौजवान खुद इनको याद रखेंगे कि गली गली, मोहल्ले मोहल्ले में इन्होंने एक वाइन शॉप दे दी। अपने प्रधान रणबीर जी हुंदा शुक्रगुजार आं कि अज्ज साढ़े सारे डोगरें दी इ'नें कट्ठे कीता इस मकाम उप्पर। में इ'नेंगी लक्ख लक्ख बधाई देगा अज्ज दे दिन उप्पर कि अस कम से कम जेह्ड़े डुग्गर देश दी प्रोटैक्शन वास्तै जेह्ड़ी फौज अज्ज त्यार होई दी ऐ साढ़ी, इसी होर मजबूती मिलै। मुद्दे बड़े न नवीन जी, एह् साढ़ी जेह्ड़ी सारी क्रीम इत्थै जमा होई दी साढ़े शैह्र दी, में इ'नेंगी अपनी तरफा सलाम, आदाब ते सत श्री अकाल पेश करना। अज्ज में तुसें इक निक्की जेही गल्ल दस्सना, साढ़ा बी प्रदर्शन हा जम्मू दे बिच, में इं'दे कोला परमिशन लेइयै गेदा हा, में थोह्ड़ा लेट आना ऐ। जनाब, 100 करोड़ रपेआ लाइबिलिटी सारी एह्दे प्लाजा उप्पर, जे टोल प्लाजा, एह्दी 100 करोड़ रपेआ छड़ी दी लाइबिलिटी। और इ'नें अज्ज दी डेट बिच 5600 करोड़ रपेआ कमाई लेदा ऐ। एह् नमीं खबर, 5600 करोड़ अज्ज दी डेट तक, इसले तक कमाई चुके दे न। कुद्धर जा दा ऐ पैसा, कुत्थै जा दा ऐ पैसा? इ'नें कम से चाहिदा हा, जिसलै 100 करोड़ ने ते थोह्ड़ा होर बधाई लो यरा, 100 खंड होर बधाई लो, 2-3 करोड़ होर बधाई लो। एह् थोह्ड़ा कि 100 करोड़ दा 5600 करोड़ तुस इन्नी कमाई। और अज्ज साढ़ा नौजवान अगर जागेआ ते दुखी होइयै जागेआ ऐ। इ'नें दिक्खेआ कि एह् ते रूल एंड रेगुलेशन दे बगैर गै चला दा। इक ते इ'नें दस्से दा कि 60 किलोमीटर दी दूरी बिच दूआ प्लाजा होग, जदूं कि इन दोनें प्लाजे दे बिच डिस्टेंस ऐ 40 किलोमीटर दा बी नेईं। और इ'नें इक लुट्ट मार शुरू कीती, जम्मू दी इक लबार्टरी बनाए दा इ'नें। अस साइंस, जिसलै मैडिकल कालेज पढ़दे हे, तजर्बे करदे चूहियें उप्पर, टीका साले चूहे गी लाना, दिक्खेआ बेहोश होंदा कि नेईं होंदा। एह् जेह्ड़ी सैंटर दी जेह्ड़ी बीजेपी ऐ, एह् जम्मू कश्मीर दे लोकें गी चूहा समझियै उ'नें लबार्टरी बनाइयै उं'दे टैस्ट डोजां देआ दी कि जेह्ड़ी एह् दोआई ऐ, एह् इ'नें लोकें गी लग्गियै क्या बेहोश होंदे न, नेईं होंदे। शुक्र ऐ मालक दा, शुक्र ऐ साढ़े जेह्ड़े इंटलैक्चुअल पर्सनैलिटी उं'दा कि अज्ज उ'नेंगी नींदर दा उट्ठे उप्पर। अज्ज असेंगी पता लगा कि साढ़े हक न, हकूक लुट्टे जा दे न, असें चूहा समझियै सानूं टीके लाई जा दे न। स्मार्ट मीटर दा सवाल ऐ, कुतै होर ते शुरू करो, हिंदुस्तान थोह्ड़ा ऐ, एह् जम्मू गै लब्भेआ तुसें ते शुरू करने आस्तै। स्मार्ट मीटर शुरू होआ दे जम्मू दे अंदर जनाब, जेह्ड़ी प्रापर्टी टैक्स शुरू होआ दा जम्मू दे अंदर, जेह्ड़ी सरकारी जमीनें पर नाजायज कब्जा, ओह् क्या जम्मू आह्लें कीता? होर कुतै निं होआ, पंजाब बिच निं होआ, हरियाणा बिच निं होआ, हिमाचल कुतै निं होआ। जम्मू सरकारी जमीनां सांभा दे लोक। एह् इक किस्म दा जम्मू दी निचोड़ने दा कम्म शुरू कीते दा ऐ। कि इ'नें इन्ना निचोड़ो, इन्ना निचोड़ो कि इत्थै इक बिहार बनी जा। क्राइम पेशा इ'नें बधाई ओड़ेआ इत्थै, करप्शन इ'नें चार गुणा ज्यादा बधाई ओड़ी, नौकरियां एह् देआ दे निं कुसै दी। 2014 दे बिच इ'नें कोई डेंटिस्ट दी पोस्ट अज्ज तक नहीं निकाली। पैरामैडिकल इंस्टीट्यूट, जेह्ड़े सारे पैरामैडिकल दे बच्चे न, अज्ज कम से कम बी साढ़ा 20,000 बच्चा पंजाब और हिमाचल प्रदेश जाइयै ट्रेनिंग लै दा। इत्थै एडमिशन गै निं ऐ साढ़े कोल, दिंदे गै निं। गोपी आह्ले आखदे, "महाराज, साढ़े सीटां गै निं हैन साढ़े कोल, फुल होई गेइयां।" ते साढ़े सारे कालेज खाल्ली पेदे। हून 12वीं क्लास आह्ले रिजल्ट, इम्तिहान देने वास्तै सारे बच्चे हिमाचल और पंजाब बी जाना पेआ इम्तिहान देने आस्तै। एह्दे कोला ज्यादा नलायकी इस गौरमैंट दी होर केह् होई सकदी ऐ? शेम ऐ इस दौर गौरमैंट पर, शेम ऐ दुनिया। असें इस गौरमैंट ने मरी मुक्की जाना चाहिदा, साढ़ी एह् बद दुआ इस गौरमैंट अग्गें। और क्योंकि इक गरीब निहत्थे लोकें दी, जम्मू दे सिद्धे सादे लोकें दी, जम्मू दे साफ सुथरे लोकें दी, साफ दिल लोकें दी, इं'दे उप्पर नफरत दियां राजनीतियां चला दे न। आए गुज्जरें उप्पर प्हाड़ियें दी शेड्यूल ट्राइब देई ओड़ेआ, ताकि साले दो आपूं बिच्चें लड़दे रौह्न और सानूं वोट दी राजनीति साढ़ी चलदी र'वै। इं'दा कम्म ऐ लोकें गी लड़ाना और राजनीति करनी। ओह् अंग्रेजें दी पालसी रेही, डिवाइड एंड रूल। अज्ज अस सारे लोक समझने आं, अज्ज सरदार बरादरी, राजपूत बरादरी, शेड्यूल कास्ट बरादरी, गुज्जर बरादरी, अस सारे, तुस बुलाओ असें इक झंडे थल्लै होइयै अस जिद्दोजहद अग्गें निकलगे। और गौरमैंट गी चेतावनी दिन्ने आं अस। में कल रातीं मिगी मैसेज आया गुज्जर बस्ती दा इद्धरा, "डॉक्टर साहब, तम घर सो गए हैं, तो हम उट्ठिया नहीं करता, तो राजपूत इकट्ठा हो गए हैं, तो हम ना लात लेके राजपूतां ना मलाव लेके। मैं हम अपनी आवाज चुकांगा पहला अखनूर मा। इत्थै अखनूर मा आवाज शुरू करांगा, फिर तमना भी बुलांगा। सो सारा जूथ त्यार है अज्ज उ'नें ज्वाइन करने आस्तै राजपूत सभा दी। और अज्ज मैं मुबारकबाद दिन्ना कि उ'नें नौजवान जेह्ड़े अंदर न, ओह् अज्ज भी नेता न और कल भी नेता न। उं'दा बाल डींगा नहीं करी सकदी एह् गौरमेंट जिन्ना चिर अस उं'दे कन्नै आं। और साथ इतना ही अस आखने आं कि अस उं'दा हर कदम बिच, हर मोड़ पर और हर मरहले बिच जित्थै साढ़ी जरूरत पौग, अस उं'दे पसीने दी जगह अपना खून बहाने वास्तै त्यार आं। एह्दे कोला ज्यादा नहीं आखदे। इस वास्तै ज्यादा कुछ नहीं आखदे होई, पूरा डांग लेइयै शुरू होआ। ते जनाब, तुसें जेह्ड़े एलिजिबल न, तुसें अस रावी दरेआ पार कराइयै छोड़गे। इस वास्तै साढ़े सबर दा इम्तिहान मत लो। जि'यां अबरोल साहब ने साफ लफ्जें आखी ओड़ेआ कि साढ़े अबरोल, साढ़े सबर दा इम्तिहान मत लो। जिसलै असें अपना सबर तोड़ी ओड़ेआ ते इत्थै कोई नहीं लग्गना। अज्ज जनाब, हैड ऑफ the department, जिन्नियां बी गौरमेंट दियां डिपार्टमेंटां न, क्या पोल्यूशन कंट्रोल ऐ, क्या ओह् फारेस्ट डिपार्टमेंट ऐ, क्या हैल्थ डिपार्टमेंट ऐ, सारे हैड ऑफ डिपार्टमेंट बाह्रा दे बंदे आनियै लग्गे दे न। क्या सारे नलायक न इत्थै? की कि इ'नें लोकें गी दबाया जाए। हैड ऑफ डिपार्टमेंट उं'दा ऐ और हैड ऑफ डिपार्टमेंट जि'यां चाह्ग इ'यां कम्म लैना उस डिपार्टमेंट कोला। जनाब, बड़े शर्म दी गल्ल ऐ कि अज्ज साढ़ा जम्मू कश्मीर जेह्ड़ा शेर हा, आखदे हिंदुस्तान दा शेर ऐ एह्, हिंदुस्तान दा शेर ऐ, सिर ऐ, दमाग ऐ, और अस दमाग दी अज्ज नचोड़ा दे, अज्ज नचोड़ी जा दे बल्लें बल्लें करियै। ते में सारे सज्जनें कन्नै अपील करङ ते प्रधान साहब जि'यां आवाज मारङन, अस सारे इकजुट और इक मुट्ठ होइयै जम्मू दे डोगरे दी आन, मान, शान बधाने वास्तै हर कदम अस त्यार आं और त्यार रौह्गे और मरने मिटने वास्तै बी त्यार आं। शुक्रिया।